का बात हे प्रकाश के बाबूजी? ले नहीं दे, घर में आके देखथन तो दोनों के दोनों नहीं हे वो। कोन जनी कोन डहर गे हे ते? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओमन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गे हे। ये देखे, ओकर स्कूल जाए के बेरा हो गे अउ लइका मन अभी तक के आए नहीं हे। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? सुनत हस प्रकाश के बाबूजी? का? मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहे प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे। हाँ। कि तुंहर गा भूपेश अउ प्रकाश के ना अतिक अच्छा व्यवहार हे कि कोई भी काम ल तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन हे। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हावे कि वो दोनों झन एक दूसर के बिगर रह नहीं सके। वो कांचो घर जाथे ते संगे संग जाथे अउ संगे संग आथे। हाँ। इही पाय के गाँव के मन गोठियावत होही, देख तो एकर के लइका मन ला, ये मन भाई नहीं, एक दोस्त के समान रहिथे। अउ कई घला बूता तियारथन, काम करथन, एला जरूर ये मन कर दे के गोठियावत होही। हाँ प्रकाश के बाबूजी। ले देखे, मैं तोला का बात ला बतइया रहेंव, गोठे गोठ में गोठा बाढ़ गे वो। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। तो मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे हे गा, मोंघा हो गे हे, गड्ढा हो गे हे। वो गड्ढा थोकिन पाट देबे अउ मेड़ ला बरोबर रच देबे कहत रहिस हे। अब का हे? हाँ। मैं एके झन जाहूँ ना, त मोला एक दिन के काम ह दू दिन धरही, अउ ते अउ मैं जाबो ना, दू दिन के काम एके दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ये तो बड़ा अच्छा के बात हे। ले तुमन रापा धरो, मैं झउहाँ धरो। ले चल, चल। जतन करो धरती के, जतन करो, जतन करो भुइयां के, जतन करो। जतन करो धरती के, जतन करो रे। जतन करो भुइयां के, जतन करो रे। जतन करो रे, मोर माटी महतारी हो, सुख दुख संग देवैया संगवारी हो, संगवारी हो। जतन करो धरती के, जतन करो रे, जतन करो भुइयां के, जतन करो रे। जतन करो धरती के, जतन करो रे, जतन करो भुइयां के, जतन करो रे। ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सब्बो मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े-बड़े हवे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भर खाना मिलथे भूपेश के माँ। हाँ। बात अइसन हे, हाँ। ये डिफरा के माटी ल मैं खपट खपट के झउहाँ में जोरत जाहूँ, ते लेग लेग के गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ले ठीक हे, मैं जोरत हूँ। उठो रे जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। उठो जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। पानीपत से बीज बिके, पानीपत से बीज बिके, बितावत हो जिनगी। देखे, देखे, देखे। ये भूपेश के माँ। आ तो वो, आ तो वो। हाँ, हाँ, का ए? ले नहीं दे, काम ला घलो करके आ गेन। फेर लइका मन तो अभी तक के आए नहीं हे। कोन जानी कोन मेर का करत हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओ मन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बांटी भांवरा खेलत हे। जाव न, एक बुला के ले आनते कहिथंव मैं। ये लइका मन ला अतका होश नहीं, अतका होश नहीं हे, कतक बेर स्कूल जाना कहिके। कोन जानी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भौंरा बांटी खेल भुला गे लइका मन। ते अइसे कर। हाँ। ते सुंदर घर द्वार ला बहार बटोर, मैं लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हंव। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत कर, मैं जल्दी आत हंव, है ना? हाँ। वाह रे लइका हो, अब एमन ला कोन गली, कोन चौराहा में खोजे ले जाहूं, समझ नहीं आय। लइका मन हलाकान कर डारथे, परेशान कर डारथे, मोला समझ नहीं आय। ए भूपेश! ए प्रकाश! अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे! ए भूपेश! कहाँ चल दे हे लइका मन? हलाकान ये ले। कर डारथे भाई। ले देखे भइया, बाबूजी हर एक नजर नइ देखे, त रोज सबेरे सबेरे चिल्लावत रहिथे। ले देखे, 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 बाबूजी फिर से खोजे बर आगे हे। प्रकाश! ए प्रकाश! अरे कहाँ हस रे? ओए! अरे, का कान में टेका के चिल्लाथस रे? दुनिया भर चिल्लात रहिथस, कहाँ जात हस गा? कहाँ जाहूँ बेटा? तुमी तो खोजे बर निकले। कोनो मेर गंवा जाबो तेन में गा। ओहो, वइसन बात नहीं बेटा। हाँ। तुम्हार माँ हे ना, तुमला खोजे बर भेजिस हे बेटा। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। तो लेट नहीं करना। चलो, चलो जल्दी, जल्दी चलो। आओ। चलो। दौड़ो। जल्दी आओ। देख, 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 देख। आ जा, अब सब हम बाहर निकले। और तो सुन, चल। चुप ना, वो देख, टुरा मन आगे हे। ऐ, कहाँ हे? वो देख, पिछुआ डहर में जा। अब्बड़ घूमथे, पढ़े लिखे ल छोड़ देथे, बने समझाओ मन ला। कस बेटा। हाँ माँ। तुमन कतिक बेर ले खेलत रहू गा? स्कूल नहीं जाव बेटा? माँ, हमन तरिया गेन नहाए बर ना। सरपंच भैया मिलिस तो 10 मिनट लेट होगे, काबर जानथस? काबर गा? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ, ओ पाय के हमला लेट हो गिस। का? हाँ माँ, बहुत सुंदर लगत रहिस माँ, अइसे लगत रहिस कि हमन दिन भर टीवी ला देखत रहितेन अउ बार बार सुनत रहितेन का। वाह। लेकिन का करबे माँ, जइसे हमर मन में स्कूल जाए के ख्याल आगे ना, त घर तो आगे ना माँ। हाँ माँ। त कस बेटा। हाँ बाबूजी। ओला तुमन जानथो गा? हाँ बाबूजी। बता न बेटा। बाबूजी, हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन ना, हाँ, हाँ। त ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन बाबूजी। अच्छा। अउ जेन ला देख लेन ना गा, ओला तो नहीं भुला सकन बाबूजी। ओइसने किसम के बेटा। हाँ। जेन बात ला तुम्हार गुरुजी पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना, हाँ, हाँ। वो बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लहू, अपन दिमाग में बैठा लहू ना, हाँ। तहाले तुमन बड़े बड़े साहब बनहू बेटा, बड़े बड़े नौकरी वाला बनहू गा। अइसे बात हे। भैया, हाँ बेटा। बाबूजी, ओए। वाह, मैं तो रोज के मन लगा के पढ़थों बाबूजी। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ। अउ जानत हस गा, का? मैं तो एक दिन पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? बाबूजी, मैं नौकरी करहूँ कहा। अच्छा, नौकरी करबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हाँ। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ गा। हैं? हाँ बाबूजी, मैं ना डॉक्टर बनना चाहत हूँ। अच्छा, डॉक्टर बनबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हव गा। डॉक्टर बनना बहुत अच्छा बात हे बेटा। हाँ बाबूजी। काबर? काबर? डॉक्टर हे ना, हाँ। मरीज मन के इलाज करथे, देखभाल करथे, हाँ, हाँ। सेवा करथे बेटा। हाँ बाबूजी, अउ जेन दिन मैं डॉक्टर बन जाहूँ ना, हाँ। तो सबसे पहले तोर इलाज करहूँ। हाँ। ए मत का, ते रोज के बीड़ी पीथस ना। हाँ, हाँ। बाबूजी, ये बीड़ी पिये बंद कर दे गा। ठीक हे बेटा। हाँ। बेटा प्रकाश। हाँ बाबू। अउ तोर का विचार हे बेटा? मोर एक ठन सपना हे बाबूजी। का हे? मैं एक दिन पुलिस वाला बनहूँ। बेटा प्रकाश, हाँ। ए जे तेन सपना देखेस ना, वो एक दिन जरूर साकार होही। बिल्कुल कोशिश करहूँ। हाँ, लेकिन बेटा प्रकाश। हाँ गा। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देते बेटा, ते हमर मन की बोझा हल्का हो जातिस रे। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। तो प्रेम से सुनत रह गा। हाँ। भैया। हाँ भूपेश। जेला हमन आज टीवी में सुनेन ना, हाँ। तो चल माँ अउ बाबूजी ला सुना देथन। चल भूपेश, चल। चल। सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अंबर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर बार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर बार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अंबर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ये ले बाबूजी। बड़ा सुघर लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस गा। हव गा। हाँ बेटा। बस बेटा बस, स्कूल के समय होगे, चलो चलो स्कूल चलो। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी क्लास ले हमला बाहर निकाल देथे, काबर जानथस माँ? का? भूपेश के एक ठन पुस्तक नइ आए हे, आज तक मोर फीस जमा नहीं होय हे माँ। ओहो बेटा, तो वो नहीं किथे गा माँ, हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपया चाहिए माँ। कतका कहे बेटा? 1000 रुपया बाबूजी। 1000? हाँ गा। बेटा प्रकाश। हाँ। अभी घर में तो पैसा नहीं है बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ और जब शाम के वापस आहूँ ना, हाँ। मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। पक्का बाबूजी? जरूर लाहूँ बेटा। ठीक है बाबूजी, लेकिन एक ठन बात हे गा। का बात है? जैसे ते मालिक के घर में काम करे बर जाथस, हाँ। हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथस, बाकी रुपया ल मालिक के घर में जमा रख देथो। बाबूजी, पैसा बहुत ज्यादा हो गे गा, ओला टोटल हिसाब करवा के ले आतेव, हमर परिवार में काम आतिस। ओ पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी, भैया हर सही बात ला कहत हे गा। बाबूजी, मान लो रुपया में हमन कोनो मेर छोटे से भी खेत ले लेबो, तब वो खेत में ना हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो और वहाँ मन लगा के काम ला करबो, त हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हो जाही बाबूजी। अउ ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना, ओ हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। फिर देखबे बाबूजी, हमन बहुत सुंदर जिंदगी ला गुजारबो गा। अभी रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रथन, एक एक दाना बर तरसत रथन। ये जो गरीबी हमर घर में है, ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दुरिहा भगा जाही बाबूजी। हव गा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ला आज अपन बाप के सामने में रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, आज वो बात ला अपन बाप के सामने में खुल के कह डरे हो लइका हो, खुल के कह डरे हो बेटा भूपेश प्रकाश। हाँ बाबूजी। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ और मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा। ठीक है बाबूजी। पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ। तो हमन जात। ठीक है बेटा। चल भूपेश। जाओ, जाओ, चल। जाओ बेटा, जाओ, जाओ। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ। हाँ। आज लइका मन ला देख, कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। हाँ। मैं ओकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करंव। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हंव, तुमन घर में रहू ना। ले ठीक है, जल्दी आ जाओ। ठीक है, तुमन चिंता मत करो, मैं जल्दी आता हूँ, है ना? हाँ। वाह, भगवान, आज कब तक आज वो तू जा, तू जा, तू जा, आके भगवान, आज मैं बात सुनता हूँ, आज मैं भूख मिटा जाता हूँ। मालिक के जाओ और हाथ जोड़ के मोर पैसे के हिसाब मांग। चलो, मालिक के जाओ, मालिक के जाओ। ए मोर गांव हथौद में मन्नू दाऊ कहत लागे, जेकर 100-100 एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना दबदबा करके रखे हों कि कोई भी सियान मोर से ऊंचा आवाज से बात करे के जुर्रत नहीं कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे जब अफसर आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलथे। अरे कोई भी नौकर लगाथों, बहला फुसला के कुदा देथे। एक झन मरो के सियान ल राखे हंव नौकर, वो न जाने का काम करथे, का नहीं। घर में जाके पता करना चाहिए। कहाँ रामसाय? ये रामसाय! मालिक, पाँव परत हंव मालिक। तोर इही चंदना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालांकि मोर से बड़े हस, लेकिन मोर पाँव में झुकथस, ते सोचथस, मोर अन्नदाता मतलब मोर भगवान हे, सोचथस सियान। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर में काम करथों, आपके नमक खाथों मालिक। ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम तैयार होगे से? मालिक, वो काम मैं पूरा कर डाले हंव अउ एक ठन काम लेके आए हंव। काम लेके? हाँ। अरे फिर का काम लेके आए सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हंव, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देतेंव मालिक। आप मन ये काम करे ते पैसा के हिसाब? हाँ, हाँ। तो पैसा के हिसाब तो कालीच करके लेगे हो सियान। अरे कालीच तो हिसाब करके लेगे हो का? मालिक, काली मैं आप मन के पास में आया अउ आप मन ला बोलेंव कि मालिक मोला 1000 रुपया चाहिए बोलेंव। आप मन कहे, मैं कहीं बाहर गे रहेंव, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे हो मालिक। 500? कैसे पागल असन बात करथस सियान? अरे तो काली 500 नहीं, पूरा 50,000 रुपया दे हंव भाई। नहीं मालिक, काली 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। ए डोकरा, ये हमेशा काम धाम में गले रथस जी, अउ तोर याद घला भुला गे होही, अउ मैं तोला याद दिला देथंव। सुबह आए, मोला कहे, का काम करहूं दाऊ जी के, त मैं तोला काम बताएंव। जब शाम के वक्त घर में ना, त फेर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर इहां जतना दिन ले काम करेंव ना, ओकर पूरा हिसाब किताब कर देते कहे, के नहीं तो क्लियर हिसाब करके ना, आप मोला पूरा 50,000 दे। नहीं मालिक। अउ तू तो धर के ले गए होगा। नहीं मालिक, काली 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हंव मालिक, 500 रुपया। ए डोकरा, अइसने सियान लोग जी, ये तोर बाल घलो पक गे। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग इतना सठिया गे। तोला पैसा दे ते सुरता नहीं हे, बने याद करते हैं। का होइस मालिक, मैं जरूर बूढ़ा हो गे हंव, मोर बाल जरूर पक गे, लेकिन मोर दिमाग सही सलामत हे मालिक। काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हंव मालिक, 500। अरे, फेर वही 500, 500, 500। ए, तोर 500 सुनत सुनत ना, मोर कान ह तेना पाक गे डोकरा, मोर कान ह पाक गे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 रुपया दे हंव मैं। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। ए सियान, अरे ते मोर इहां बहुत दिन ले घला नौकर हस जी, अउ हो सकथे काम करत करत तोर मन भर गे होही। अइसन बात नहीं हे मालिक। मात्रा मोर इहां नौकर। अरे छत्तीसगढ़ी में कहावत हे, पाँव रही ना, ते कोनो पंडित के गाल नहीं हे। मालिक। मोर इहां पैसा रहे तो सरकार। नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। तोर कमाए के इच्छा हे, तो जान भाई कमाबे, तोर कमाए को मना करत हंव। लेकिन मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। हिसाब करके दे देंव रामसाय, ते काबर मोर साथ झंझट करथस जी? लेकिन काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे मालिक, 500 रुपया। भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अरे एक पैसा पाई पाई के हिसाब के गरीब ला देने वाला इंसान हे, तेकर पर ते लांछन लगाथस डोकरा। मालिक, तो हम बड़ा मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। अरे अतिक बड़ा कलंक ला मैं नहीं सह सकंव सियान। ते एक काम कर ले भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। मालिक। ये तोर भलाई रामसाय। मालिक। नहीं मालिक, ऐसे मत कर मालिक। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। दे दे मालिक। दे दे मालिक। झंझट घलो करथस। अरे कोनो आदमी ला समझाबे त समझथे त बहुना समझ जाथे जी। अरे झंझट करी, अच्छा नहीं लगे। ये मोर खून पसीना के कमाई के पैसा हे मालिक, मोर मेहनत के पैसा हे मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। मैं तोर हाथ जोड़थंव, पाँव परथंव मालिक। ओए डोकरा। अरे तोर गिड़गिड़ाए वाला मोला हंसी आथे रे। अरे मन्नू दाऊ का कोनो पैसा के रुके? दे दे मालिक। ते मैं ऐसा टाइप के हलावा कहंव, आराम से बिल्ली कहिके। दे दे मालिक। नमकहराम। मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। कतना पैसा चाही तोला डोकरा? अरे कथें गा रामसाय, जैसे टाइप के हाथ जोड़थे, पाँव परथे ना, ते पाँव पर लात नहीं मारे कथें गा। त मैं ओतेक निर्दयी नहीं हो सकंव रामसाय। त तोला पैसा दूं रे। दे दे मालिक। ना, त चोकना रे। ये दे गड्डी वाला रे रामसाय। दे दे मालिक। मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। मैं पैसा के हिसाब तो होगा, तो होने मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गाँव में जाबे, अरे मन्नू दाऊ के इंता करबे कि मन्नू दाऊ मोर पैसा ला खा गे। नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो काट के गड़िया दूँ। ये गाँव कोई था नहीं बतात मैं। अरे! आज मैं लड़का मर के बाद संभाल के, आज मैं मालिक के घर नहीं जाऊँ। आज मैं लड़का मर के आज कौन सा बात प्रकाश के बाबूजी, का होगे? काबर रोवत हो? बाबूजी। का बात बता? बाबूजी। का बाबूजी? माँ, बाबूजी। ये का होगे बाबूजी? ये का हाल बना के रखेस ते यार का? ए बाबूजी, अउ ते रोवत हस? बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं है बाबूजी? नहीं बेटा, नहीं, नहीं, मोर लइका। तो का होगे बाबूजी? ते अतका रोवत काबर हस? का परेशानी बाबूजी? तोला का समस्या हे का? बात तो बताओ रे मोर लइका हो। का होगे बाबूजी? आज मैं तुम्हार मन के बात मान के आज ये मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। हाँ बाबूजी। आज ये मालिक से हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया ला दे रहिस रे लइका हो। आज 50,000 रुपया देहूँ करके घर से धक्का मार के निकाल दिस रे। बाबूजी, कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ, बेटा। मालिक हर हमर संग में अइसने कइसे कर सकथे बाबूजी? हाँ बेटा, धक्का मार के निकाल दिस रे। ओहो, वाह मालिक, वाह। आज तक तोला हमन अपन भगवान से भी बढ़ के मानत रहेन, अपन जीवन दाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। काबर कि चल, आज तोर छत्र छइया में रहि के हमला खुशी से जिनगी मिले करके, लेकिन वाह मालिक वाह। अरे देख तो, अरे देख तो, आज ये तोर इंसाफ ला। अरे ये इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था होगे, लेकिन तोर अंगना नहीं छोड़िस सेवा करे बर। आज मोर बाबूजी के जिनगी भर के कमाई के बस यही संदेश मालिक। वाह मालिक वाह। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर संग में अतेक बड़े विश्वासघात करही कहिके। हमन तो बस यही चाहत रहेन बाबूजी कि वो हमर कमाई के पैसा ला दे देतिस ते अपन जीवन में कुछ बना लेतेन, कुछ लगा लेतेन। लेकिन नहीं बाबूजी, ते केवल वो पैसे के बारे में सुरता कर करके रोवत रबे, त कइसे बनही बाबूजी? कइसे चिंता नहीं करहूँ बेटा, कइसे नहीं करहूँ रे मोर लइका? मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे। मैं जानत हँव मोर बाबूजी। पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा, बर्बाद हो गे रे लइका हो। कइसे हो बर्बाद हो गे बेटा। का होइस बाबूजी? ओ मालिक हमर ए गरीब के रुपया ला खा गे, ओला जीवन भर ओ रुपया काम नहीं आय बाबूजी। एक गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लगही बाबूजी। बेटा प्रकाश, अइसे कोनो ला बद्दुआ नहीं हे बेटा, ये अच्छा बात नहीं हे, अइसे नहीं कहय मोर बेटा। काबर चिंता करथस? अभी हमर हाथ पैर सलामत हे बाबूजी, कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। का? हाँ। तुमन काम करे बर जाहू? हाँ, बाबू। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा प्रकाश? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। बाबूजी। हाँ बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे बाबूजी। हे भगवान। कोशिश कर सकथन समय के साथ। मैं तुमला कइसे समझाऊं बेटा, कइसे समझाऊं? आज के बाद वो मालिक के घर में कदम मत रखबे बाबूजी। हे भगवान। माँ, बाबूजी ला अंदर ले चल। भूपेश, ते हमर घर के स्थिति ल देखत हस ना, अउ तोर सपना हे बचपन से कि एक दिन डॉक्टर बन के गांव में जिंदगी जीहूं। ये सपना तोर पूरा करे के जरूर कोशिश करहूं भूपेश। ठीक है भैया। ये सब करना तो जरूरी हे ना। हाँ। चिंता मत कर भूपेश, आज के बाद स्कूल पढ़े लिखे बर नहीं जाऊं, रोज काम करे बर जाहूं। अब ये घर ल केवल मोला संभाल के रखना हे भूपेश। हाँ। कैसे गोठियाथस भैया? हाँ भूपेश। भैया। हाँ। का हो गे? का हो गे आज भैया? तोर इस सोच ला ते कैसे बात करथस यार? ते जानत हस ना भैया, हम दोनों भाई बचपन से सपना देखे रहेन कि हमला खूब मन लगा के पढ़ना लिखना है, अपन माँ बाबूजी के नाम रोशन करना है, अपन घर से गरीबी ला दूर भगाना है। चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन ये खुशी हम दोनों भाई ला जरूर हासिल करना है। ये हम दोनों भाई के सपना रहिस। अरे आज हमर घर में एक छोटे से दुख तकलीफ हर आगे, तो ये सारी सपना ला ते पल भर में तोड़ देना चाहत हस भैया। मैं जानत हूँ भैया, ते केवल मोर बारे में सोचत हस ना, ते मोरेच बर सोचत हस, मोरेच बर अतिक बड़े त्याग करना चाहत हस, ताकि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए। और ते हमेशा रोज के रोज घाम प्यास में रोजी मजदूरी बेर करे बर जास। नहीं भैया, ऐसे कभी नहीं हो सके भाई। ते जाबे स्कूल पढ़े लिखे बर तो मैं भी जाहूँ, और ते काम करे बर जाबे तो मैं भी काम करे बर जाहूँ। भूपेश, जब मैं एके झन काम करके परिवार ले चलाए के क्षमता रख सकथों, का मतलब तोला काम करे से? अरे जेन दिन मोर पास हिम्मत नहीं, वो दिन तोला बोलहूँ, चल भूपेश, दोनों भाई मिलके प्यार के मंदिर ले सजाए के कोशिश ऐसे नहीं हो सके यार। ते मोर बात नहीं समझ पात हस यार। माँ, ए माँ। का बात है बेटा? भूपेश ला समझा ना माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोचथों माँ। बाबूजी काम करे बर नहीं जाए, हमर जीवन ले, परिवार ले चलाना है तो काम करना तो जरूरी है। हाँ गा। आज के बाद मैं स्कूल पढ़े लिखे बर नहीं जावां, रोज मेहनत मजदूरी करहूँ। ये घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना है माँ। हाँ। प्रकाश। हाँ माँ। कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई ले छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश, अभी तो मोला पढ़ाई करना है बेटा, तोर सपना ला पूरा करना है गा। मैं तोर बाबूजी सन काम करे बर जाहूँ ना, तुमन काबर चिंता करथो? ठीक है माँ, ये तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोर बात है माँ। का बात है बेटा? अभी मोर स्कूल के दो-चार रोज के छुट्टी है माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ-साथ थोड़ा बहुत काम भी कर लेतेंव। ये मोर विचार रहिस हे माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर अपन परिवार बर सोचथस बेटा। अभी कुछ दिन के छुट्टी है ना? हाँ माँ। ठीक है बेटा, जाओ कोनो जगह काम मिलही ना, पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक है माँ। तो ठीक है बेटा, तुमन जाओ। चल भूपेश। चल। डोकरा ला तो मार धार करके निकाल दे। अरे फूटी कौड़ी दे नमक हराम ला। बशर्ते वो घर में जही, ओकर लोग लइका मन कर चर्चा करही। काबर के ओकर लोग लइका मन पढ़त हे। अरे दिमाग लगही, दुबारा मोर करा हमला करही। तेकर से अच्छा मोर घर तिजोरी ताला ल मही तोड़ देथों अउ डोकरा चोरी के जाल में फंसा देथों। यही चीज करना चाहिए मोर।